हिकिड़े ॻोठ में ज़ाल मुड़ुस ॿई रहंदा हुआ ऐं उन माई जो मुड़ुसु अंधो हो ऐं माई वीचारी उन ॻोठ मंझां हितां हुतां मज़दूरी करे ऐं पाण बि खाईंदी हुई ऐं पंहिंजे मुड़ुस खे बि खाराईंदी हुई। हाणे मजबूरी मां छा करे ऐं उन्ही ज़ाल मुड़ुसनि खे न ई को औलाद हो, वीचारा ईअं ई हुआ, बे औलाद हुआ। हिकु ॾींहुं अंधो मुड़ुसु पंहिंजी ज़ाल खे चवणु लॻो त पाण ग़रीबी में आहियूं, पंहिंजो गुज़र बसर तमामु ॾुखियो थिए पियो, पाण खे अलाह साईं औलाद बि कोन ॾिनो आहे ऐं मूंखे मथां अंधो करे छॾियो आहे। त हिकिड़े ॾींहुं ॻोठ में हिकिड़ो बुज़ुर्ग आयो। बुज़ुर्ग तमामु पहुतल हुजे, जेको बि पंहिंजी मुराद खणियो वेंदो हो त उहा मुराद उनजी पूरी थी वेंदी। पर हुन फ़क़ीर जो असूल हो त मुराद सिर्फ़ु हिकिड़ी पूरी कंदो हो, वधीक दुआऊं क़बूल कोन कंदो हो, सिर्फ़ु हिकिड़ी मुराद, बाक़ी ॿियूं मुरादूं पूरियूं कोन कंदो हो। त ॻोठ जा माण्हू वञणु लॻा ऐं काफ़ी माण्हुनि जूं बि मुरादूं उन बुज़ुर्ग खां पूरियूं थियणु लॻियूं माण्हुनि जूं। त कुझु माण्हू उन ॻोठ जा आया उन माई वटि, जेका अंधे जी ज़ाल हुई, ऐं उन माई खे चवणु लॻा त हीउ बुज़ुर्ग जेको आयो आहे ऐं हिकिड़ी मुराद पूरी कंदो आहे, अव्हीं वञो ऐं हिन वटि अव्हांजी का न का मुराद जेका हुजे सा अव्हांजी मुराद पूरी थी वेंदी। त हिते उन अंधे मुड़ुस जी माई चवणु लॻी त बिल्कुलु मूं इन बुज़ुर्ग जे बारे में जाम ॿुधो आहे त मुराद पूरी कंदो आहे, आउं इन वटि वेंदसि। त उहा माई आई पंहिंजे मुड़ुस खे चवणु लॻी त पंहिंजे ॻोठ में हिकिड़ो बुज़ुर्ग आयो आहे ऐं जेको बि उन वटि मुराद खणी वेंदो आहे त हू मुराद पूरी करे छॾींदो आहे, रब खां दुआ वठी ऐं मुराद पूरी थी वेंदी आहे। त उन माई खे अंधो मुड़ुस चवणु लॻो त पाण कहिड़ियूं मुरादूं पूरियूं कंदासीं, पंहिंजूं मुरादूं त कई आहिनि ऐं इहो बुज़ुर्ग हिकिड़ी मुराद पूरी कंदो आहे। त चवणु लॻो त आउं अंधो आहियां, मुंहिंजी अखियुनि जी रोशनी बि न आहे ऐं ॿी ॻाल्हि त बे औलाद आहियूं ऐं पाण वटि गुरबत बि जाम आहे, पंहिंजूं मुरादूं त कई आहिनि पर हाणे हिकिड़ी मुराद बुज़ुर्ग उहा पूरी करे थो, हाणे पाण उहा मुराद कहिड़ी रखूं जेका पंहिंजी पूरी थिए। अंधे मुड़ुस जी ज़ाल तमामु होशियारु हुई, थोरी चालाक बि हुई ऐं उहा पंहिंजे मुड़ुस खे चवणु लॻी त तूं बुज़ुर्ग वटि वञी ऐं तोखे आउं ॿुधायां थी, ॾस ॾियां थी, अहिड़े तरीक़े सां मुराद पंहिंजी घुरिजां, दुआ वठिजां, पंहिंजो कमु थी वेंदो। त हिते उहो मुड़ुसु चवणु लॻो त ॿुधा कहिड़े तरीक़े सां आउं मुराद पूरी करायां पंहिंजी, जेको पंहिंजा सभु कमु थी वञनि। त हिते माई चवणु लॻी त तूं बुज़ुर्ग खे चइजांइ त आउं बे औलाद आहियां, मूंखे हिकिड़ो औलाद थिए ऐं उनखे सोने जे पींघे में आउं ॾिसां, अहिड़े तरीक़े सां हुनखां इहा मुराद पूरी कराइजां, पंहिंजी मुराद पूरी थी वेंदी। त हिते उहो अंधो मुड़ुसु ख़ुशि थियो ऐं उन ज़ाल खे चवणु लॻो त तूं तमामु होशियारु आहीं, त इन तरीक़े सां त पंहिंजो कमु थी वेंदो, पंहिंजी मुराद पूरी थी वेंदी। त उहो अंधो हमरा आयो उन बुज़ुर्ग वटि। त बुज़ुर्ग चवणु लॻो त बाबा तुंहिंजो छा मसइलो आहे, तुंहिंजी कहिड़ी मुराद आहे, सा आउं तुंहिंजी पूरी करियां। ऐं उहो बुज़ुर्ग चवणु लॻो त मुराद आउं सिर्फ़ु हिकिड़ी पूरी कंदसि, सोचे सम्झी उहा मुराद तूं पूरी कराइजां। त हिते उहो अंधो चवणु लॻो उन बुज़ुर्ग खे त बुज़ुर्ग बाबा मूंखे औलाद न आहे, मूंखे औलाद थिए ऐं उनखे आउं ॾिसां सोने जे पींघे में। त हिते उहो बुज़ुर्ग खिलणु लॻो त तूं तमामु होशियारु आहीं। त उहो बुज़ुर्ग चवणु लॻो त बाबा आउं रब खां दुआ वठी तोखे ॾींदुसि, अलाह में उमेद आहे त तुंहिंजी इहा मुराद पूरी थींदी। त हिते उहो अंधो हमरा वापसी वरी आयो पंहिंजे घर ऐं माई खे सॼी हक़ीक़त करे ॿुधाईं त मूं हिन तरीक़े सां उन बुज़ुर्ग खां दुआ वरिती। त माई चयो त सही आहे। त हिते कुझु टाइम गुज़रियो त उन अंधे हमरा जी अखियुनि जी रोशनी अचणु लॻी वई ऐं थोरो थोरो आहिस्ते आहिस्ते ॾिसंदे ऐं पोइ हुनजी नज़र चिटी थी वेली। पोइ तूं वीचारो पंहिंजी महिनत कंदो, पंहिंजी मज़दूरी कंदो, अची कमाईंदो, पोइ काफ़ी पैसा गॾु कईं, कमाई, अखियुनि जी रोशनी हुनजी अची वई। कुझु टाइम खां पोइ हुनखे औलाद बि थियो ऐं उन पैसनि मंझां हिन जेके गॾु कया उन मंझां हिकिड़ो सोने जो पींघो बि वरितईं। ऐं हिकु ॾींहुं सोचणु लॻो त हुन बुज़ुर्ग खां जेका दुआ वरिती सा दुआ क़बूल थी वई, मुंहिंजी अखियुनि जी रोशनी बि अची वई, मूंखे औलाद बि थी वियो ऐं सोने जो पींघो बि मूं वरितो, हाणे मुंहिंजे औलाद खे सोने जे पींघे में ॾिसां पियो। त हिननि वटि काफ़ी पैसो बि जाम थी वियो, बे औलाद हुआ, औलाद बि अची वियो ऐं नाबीन हो, अखियुनि खां ॾिसंदो कोन हो, अखियूं बि मिली वियूं। त हिकु ॾींहुं उन बुज़ुर्ग जो ख़्यालु अची वियो ऐं ॿई ज़ाल मुड़ुस उन पंहिंजे औलाद खे गॾु वठी ऐं विया उन बुज़ुर्ग वटि ऐं बुज़ुर्ग खे चवणु लॻा त तुंहिंजूं महिरबानियूं आहिनि, जेको तो रब खां दुआ वठी असांजी उमेद पूरी कई, उमेद असांजी पूरी थी वई। अॼु अलाह जो शुक्र आहे त असां वटि सभु कुझु आहे, अखियुनि जी रोशनी बि मुंहिंजी अची वई ऐं असीं बे औलाद हुआसीं, असांखे औलाद बि मिली वियो ऐं असां वटि पैसो ऐं मिल्कियत बि जाम थी वई। त हिते उहो बुज़ुर्ग फ़क़ीर चवणु लॻो त बाबा सभु कुझु अलाह जे वस आहे, ॾियण वारो रब जी ज़ात आहे, तो तुंहिंजी दुआ क़बूल कई ऐं अलाह ते भरोसो ऐं यकीन रखो ऐं उनजो हर हाल में शुक्र अदा कंदा रहो। उमेद आहे त हीउ किस्सो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वरी मिलंदासीं ॿिए कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।